मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। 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 श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। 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 बोलो। हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। कोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हे मा भवानी दायनी सन्मुख रे गणेश, पाच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। मातोश्री की जय। भगवान सेवालाल महाराज की जय। पार्वती पते हर हर महादेव। मंडळी, विद्वान लोक प्रथम सांभळावा, सदासेन गणगोत एकत्रित वेगे। ये कार्यक्रमेम सहभागी वेन आनंद लागत। मरण अटळ छ, एक दन मनक्या मरच जन्म, ये पृथ्वी जन्मेन आव जीव प्राणी। ये नामच मृत्यू लोक छ, आता आयवाळो मरच। किडा आय, कुटकुर आय, मनक्या आय, ढोर आय, बछडा आय, सेन मरणोच लागत। कारण येर नाम छ मृत्यू लोक, मृत्यू। वो लोक माहित महान छा, तमाम। रातेर विषय निकळो। 70, 75, 100 वरस जगन अर्थ छेनी, पण कोणसे पद्धतीर जगो ये ना महत्वाचं। असे जगा, जन्म दुबारा मळेनी, नाटकरण मळगोच, बार बार मळेवाळो। भारी लागो जन्म मळो रे मनक्या। सुंदर जन्म मळो रे मनक्या। मनक्या सोई दिवा रे। मारुती रे। जन्म मळगो करन मस्ती कोनी आवा, येन व्यवस्थित वगावा तो बरोबर पुन्हा जन्म मळ। जे वस्तू परमेश्वर दिनो छ, ओन जर व्यवस्थित वगाय तो दुबारा छ। संपत्ती दिनो विय, ये संपत्ती जर व्यवस्थित वापर किदे, संपत्ती टिकच, दच, आगाऊ धंदा किदे तो संपत्ती खोसन धरले जाव तो दुबारा मळेनी, दुबारा। ऊच वात, ये जीवनेच मनक्या जर ये व्यवस्थित वगाय तो दुबारा मळीय। अरे तो मनक्या वगाय रे ना, ये देन काई हरकत? कारण मंडळी, अरे मनक्या सोई ती वगाय। कोटी, कोटी, कोटी फरते फरते आवण लागच। कुकरन केगे, केगे, केगे कुकरन फरणो लागच बा। मनक्यान से कळच, रातेन के तम खारो कळ, फिको कळ, आचो कळ, बरा कळ, से कळच। एक जर योनी माई सापेन जर 50 वणा मारे वे तो 50च वणा सापेर योनी जन्मेन जाणो लागच, मरणो लागच, जना वो माईती मुक्त वच कोटी कोटी फेरा। अशी 1,84,000 योनी छ। कतरी? लक्ष 84। कत कत फरत फरत आयो। करी करी योनी मा वेला भोगोत। ओरे पतन रे मळो रे। अरे भाई। कोटी कोटी फेरो खादो। बाकीरी 1,84,000 योनी माई कतराक न फरेरिया, एर अंदाज छेनी। ओरे बाद मनक्यारो जन्म अवगत हो। भगवान कदर किदो कतराक फेरो करन। कोण किदो कदर? भगवान। भगवान कदर किदो, भगवान। कदर किदो। अरे मनक्या, तोना सेच वात कळत, कळन का खराब करी ती रे? खराब मत वा, खराब मत वागे। कत कत फरत फरत, कतरी काय योनी मा वेला भोगोता। ओरे पत जन्म मळो रे। पेट केरे जन्मेम गेल्या तो धूड खादेव्या, दरडा माई रेव्या। सापेर योनीम गेल्या तो पेट घिसन चालेव्या। पेट भरे सारू बार निकळेव्या तो एखादी मनक्यार चालडा तो होटो धासवणार। जीवन जगायरो अधिकार। फक्त अधिकार छे मनक्यान, अधिकार छे मनक्यान। अतरा वेलारी योनी, बळदेर योनीम गेव्या, पाणी वताय जना पी देव्या, खायन घालेव्या जना खादे, मुंडेती मांगेर अधिकार कोण छेनी, मांगतू जायनी। हा, वेला देखताणी देव किदो विचार। अग हाल वेगे जना आई रे कदर। वेलार बानर जाण रे तू। गरिबी माई रा, गरिबी माईती आज आचे वेगे, जर आचे वेगे करन जर गरिबीन भुलजाते विया तो होटो गरिबीन जाणोच लागत, जाणोच लागत। ऊच गती मनक्यार जन्मेर, ऊच गती मनक्यार। वेला देखताणी देव किदो विचार। हाल हाल वेगे जना आई रे कदर। हमारो लाडको नेता केळझरा वाळो प्रकाश भाऊ राठोड, जिल्हा परिषदेरो सदस्य, ये समुदी 201 रुपया देणगी छ। धन्यवाद तुझो प्रकाश भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। मंडळी, आवडा भला उपकार हो भगवानेरो छ आपणे पर। हा, ई कर्जा कमी नको काई रे। अरे कर्जा लेन होटो मत जाव रे। दुमार्या मळेनी, लालशाही लाग जाव, लालशाही। आवडा भला उपकार।